संगवारी हो, जय जोहार। सक्ती में बलगड़ा पहाड़ हे, वहाँ पे शूटिंग चलत हे सेल्फी बेबो के। और संगवारी हो, मोर साथ में हे विक्रम राज जी, जेन ये फिल्म में बड़ सुघर रोल करत हे। तो ओखर ले हमन जानबो, गोठ बात करबो ये फिल्म के बारे में। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत हे सर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सर, ये आप सक्ती के हसीन वादी में आप मन आए हो और ये फिल्म के बढ़िया सुघर शूटिंग चलत हे, एखर बारे में आप मन बताओ। ठीक है, देखो, ऐसे है कि ये लोकेशन तो बहुत कमाल के है। जी। हमर छत्तीसगढ़ में ऐसे ऐसे लोकेशन है, जी। जेन ला आज हमन जो देखत हन, तो हमन ला भी लगत है कि कमाल है। कमाल। और एकर बाद मोला लगथे कि कई ठन फिल्म के शूटिंग आगे होबे करही यहाँ। जी। बहुत सुघर लोकेशन है। जी। और फिल्म के बारे में ऐसे है कि फिल्म के हमर मुहूर्त होए रहिस हे रायपुर में, सेल्फी बेबो के। जी। ओकर बाद से एक उत्सुकता रहिस हे। जी। स्टोरी बहुत जानदार है। जी। एमे डायरेक्टर जो है दीपक आदित्य, बहुत अच्छा ओकर अनुभव है। जी। और बहुत पैशनेट व्यक्ति है वह। अपन काम बर, अपन फिल्म बर बहुत पैशन से और बहुत जुनून से काम करत है। जी। और पूरा यूनिट है बहुत अच्छा है, सब कोई बहुत मिलजुल के काम करत है और बहुत जुनून के साथ काम होथे। एकर कहानी ह अभी तक के छत्तीसगढ़ फिल्म में जतका फिल्म आए है, ओकर से हट के मिलही, जेमे कॉमेडी घलोक मिलही, अउ हॉरर घलोक मिलही, अउ बोला जाए कि रोमांस भी मिलही। जी। तो हर प्रकार तीनों चीज़ के कॉम्बिनेशन। हाँ, बिल्कुल, बहुत मज़ेदार रही। अउ मोला भी जो रोल दे गए है, वो बहुत कमाल के वजनदार, वजूददार रोल है। तो मैं बहुत रोल बता सकत हो, कौन सा कैरेक्टर है, कैसे टाइप के है, एक नया हाँ, डिफरेंट? मैं ये बता सकत हूँ कि मोला हीरोइन के बड़े भाई के रोल दे गए है, जी। जो कि बहुत दमदार और वजनदार आदमी है। जी। और वो अपन किरदार ला कैसे निभाथे, तो ये ज़्यादा बताए ला नहीं, जी, जी, मोला बिल्कुल, वो लगत है। बिल्कुल। आगे चल के देखही सबो झन तो अच्छा लगही। बिल्कुल। सर, जैसे आप मन फिल्म बहुत अकन करत हो, फिल्म एमा भी करे हो, तो एक नया लोकेशन में आए के और एक नया फिल्म में करे के कैसे एक एक्साइटमेंट रहिथे, एखर बारे में बताओ। हाँ, ये बात है कि हमन बहुत सारा फिल्म अभी हमर आए रहिस हे, हंस झन पगली फंस जाबे, ओकर बाद जोहार छत्तीसगढ़, ओकर पहली महूँ कुंवारा तहूँ कुंवारी। जी। तो सब फिल्म करे हन, सब अच्छा अनुभवी आदमी मन के संग काम करे हन, अतका बड़े-बड़े हमर स्टार डायरेक्टर है सतीश जैन साहब, मनोज वर्मा जी, जी। और अभी देवेंद्र जांगड़े के भी फिल्म अच्छा चलिस हे। तो ओकर बाद ये हमर बर एक नया एक्सपीरियंस है। जी। और नया वातावरण है, नया लोकेशन है, जी। नया स्क्रिप्ट है, नया डायरेक्टर है, तो हमर बर भी एक उत्सुकता रहिथे, बिल्कुल। कि का नवा होही, एकर संग संग में का का हमर संग घटना घटी, अउ हमन तो का करबो? हाँ, अउ हमन भी का नवा करबो। जी। तो हमर मन बर भी बहुत अच्छा बात है यह। जी। अउ आप मन भी जैसे आए हो, जी। तो यहाँ के कवरेज करे बर, जी। तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद है, जी। कि आप मन सजगता से अउ अतका दूर दूर आके हमर फिल्म के, हमर छत्तीसगढ़ी भाखा संस्कृति ला बढ़ाए बर अतका मेहनत करथो, जी। तो आप मन ला भी बहुत साधुवाद है। जी। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद आप मन ला, बहुत बहुत शुभकामनाएं आप मन के। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन बढ़िया से रोल करो और दर्शक ला एंटरटेन करो और इसने है नाम कमात रहो। जय जोहार, जय। तो संगवारी हो, ये रहिस हे विक्रम राज जी, जेन ह ये फिल्म से जुड़े हे और जैसे कि बताइस कि फिल्म में हीरोइन के भाई के रोल करत हव कहाथे और अइसने हे नवा नवा अउ जो कलाकार हे या पुराना सीनियर कलाकार हे, उखर मन ले गोठ बात करबो और बिकट अकन एमा के, सेल्फी बेबो मा के जानकारी आप मन ला देबो। और लोकेशन आप मन देखत हो, एकदम शानदार लोकेशन हे और जोन भी अउ फिल्म बनाना चाहत हे, निर्माता निर्देशक मन हे, वो लोकेशन में आके देख सकत हो, यहाँ के लोकेशन कितना गजब के हे। तो अइसने हे नवा नवा जानकारी बर, नवा नवा फिल्म से संबंधित जानकारी बर आप मन हमर सीजी नरेश चैनल ला देखत रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।